अउ संगवारी हो, चुपत ले राशि लग जाथे। देखा तो संगवारी हो, हमर ढकेल डरे। तो पता नहीं संगवारी हो, आए तो रहिस हे कहीं से और कहीं चले गे, पता नहीं गिस भी कहाँ हे, अभी हमन ला पता नहीं चलिस हे अचानक से। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है मोर वीडियो में एक नए ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, आज हरे 13 जुलाई, दिन गुरुवार संगवारी हो, और अभी शाम के बजत हे 4:30। तो मैं हो गे हूँ आज तैयार। तो ठीक है संगवारी हो, कपड़ा। तो संगवारी हो, आज शाम के ब्लॉगिंग मैं हा स्टार्ट करे रहे हूँ। तो फिर मैं हा सबके कपड़ा निकालत रहे हूँ और सब घर के सबो काम हो गे संगवारी हो, जैसे कि घर के बर्तन और झाड़ू पोछा, वो सब तो हो गे रहिस हे। तो मैं बस सुबह के जो कपड़ा सूखे रहिस हे, ओला निकालत रहे हूँ और जेकर जेकर कपड़ा हरे, ओला ओकर रूम में ले जाके रखत रहे हूँ संगवारी हो। तो मैं वही ला बतात रहे हूँ आप सब ला कि वो सब काम हो गे हे और मैं हा कपड़ा मन ला जेकर जेकर हरे, जेकर कपड़ा ओकर ओकर रूम में लेग देथूँ। तो जैसे कि दादी के कपड़ा है, पापा के कपड़ा है और बड़ी मम्मी मन के, तो सब खेत वेत गे संगवारी हो, तो सबके कपड़ा तो है, तो ले जाए तो पड़थे अच्छे। तो फिर वही लेती हूँ। और अभी मौसम अच्छा है ना, धूप निकलत है अच्छा से, तो फिर सब कपड़ा मन अच्छा सूख जाथे संगवारी हो। कुछ दिन पहले पानी बहुत गिरे ना, तो फिर एकदम कपड़ा मन सूखत नहीं रहिस हे। और मैं छत में एडिटिंग करत संगवारी हो, तो बहुत ज़्यादा बैकग्राउंड में आवाज़ आथे। निकाल के लाहन संगवारी हो, तो मतलब रख देथन जमा के अपन अपन जगह में। तो ठीक है, मिलथन कपड़ा रखे के बाद। तो सबके कपड़ा ला ओकर रूम में ले जाए के बाद संगवारी हो, मैं अपन रूम ला सजात रहे हूँ। सजात नहीं हूँ, मतलब जो कपड़ा मन फैले रहिस हे इधर उधर, बेडशीट, कंबल और जो भी कपड़ा सूखे रहिस हे वो सब ला। तो बहुत सारा कपड़ा हो जाथे संगवारी हो, काबर कि दो दो झो बच्चा है, तो फिर बच्चा मन तो बहुत ज़्यादा कपड़ा गंदा करथे। परी तो बहुत ज़्यादा ही करथे, स्कूल जाए से पहले कुछ पहनही, आही तो फिर पहनही, फिर शाम को निकाल दिही, मतलब ओकर ठिकाना नहीं रहा कि कोई भी पहन लेथे ओहा। तो एकरे कारण बहुत ज़्यादा कपड़ा हो जाथे। और देखना, रूम के हालत भी तो हर दिन ऐसे ही खराब हो जाथे। जिकर जिकर घर बच्चा होही, ते मन ह ये सब ला जानथे ही संगवारी हो। और ये ह सुबह के वीडियो हरे, जब पापा ह, सॉरी, बड़े पापा हरे, बड़े पापा ह नांगर ला ले जा, मतलब बनात रहिस हे, कुछ कुछ हो गे रहिस हे, तो फिर अभी तो किसानी के दिन आय संगवारी हो, तो किसानी के काम चलत हे। और किसान मन तो एकदम बिजी हे, अभी खाए के टाइम भी नहीं है, ऐसे हो गे हे ओमन ला, काबर कि जब तक धान बोआही नहीं तब तक एकदम। और हमर घर के धान ह संगवारी हो, बोलत रहिस हे कि बोए रहिस ना, वहाँ पानी बहुत ज़्यादा गिरिस हे, तो सड़ गे करके, तो पापा मन दोबारा से धान ला बोअत रहिस संगवारी हो। किसान मन के भी बहुत ज़्यादा ही काम रहिथे संगवारी हो, सब घर जो जिकर घर किसान होही, ते मन तो बिल्कुल समझही ये बात ला, और जिकर घर नहीं है, ओमन तो सोचही कि का ऐसे करके। मोर सब काम हो गे, कपड़ा भी निकाले, सब कपड़ा भी जमा दिया और बिस्तर मन ला भी सेट कर डरे। तो अब चलो जाथन, अब छत जाए के टाइम हो गे हमर मन के, जैसे कि हर दिन जाथन, तो फिर चलो चलथन। चल लाइट ऑफ कर। तो चलो संगवारी हो छत, आप मन हमर मन संग छत चलो, दरवाजा लगा। तो दिन भर तो घर में रहथन संगवारी हो, शाम ही एक ऐसे समय है जब हमन ह घर से बाहर, घर से बाहर नहीं, बस छत में ही चढ़थन, ऐसे ही घर से बाहर तो हमन कभी भी नहीं जाथन संगवारी हो। तो ठीक है, चलो आप लोग इस छत में, छत एकदम ऊपर है, मतलब सीढ़ी है एकदम चढ़ाव संगवारी हो, चढ़त ले हपरासी लग जाथे। देखा तो संगवारी हो, हमर ढकेल डरे। के चढ़त ले एकदम हपरासी लग जाथे संगवारी हो। हमर सीढ़ी एकदम खड़ी है, ऊपर में भी, उस छत, मतलब सीढ़ी वो भी उसी छे। चला रील्स बनाबे हम। संगवारी हो, हमन छत ले तो आ गेन, बहुत सारा अच्छा अच्छा रील्स बना के अब घर में आ गेन हमन ह। तो आज तो ज़्यादा वीडियो शूट नहीं हो पाइस संगवारी हो। तो मतलब एक ठन बात बताना रहिस संगवारी हो, हमर कछुआ जहाँ से आए रहिस हे, वहाँ चल दिस ओहा, पता नहीं कहीं से आए रहिस हे और कहीं चल दिस ओहा। तो हमन हा, मैं हा मतलब, और दूसरा सिंटेक्स बड़े वाला में रहिस हे, काला है तो दिखे नहीं है, ऐसे करके मैं हा दूसरा वाला सिंटेक्स छोटे वाला में डाले रहे हूँ। तो मैं हा तो कम पानी डाले रहे हूँ, लेकिन गलती से, अब मैं अपन आप ला ही बोलूँ कि मैं ही गलती से बहुत सारा पानी डाल दे रहे हूँ, मतलब फूल तो पता नहीं वो कहीं निकल के भाग गे। तो वैसे ही तो आए रहिस संगवारी हो, वहाँ कहीं से आए रहिस हे, वो कहीं चल दिस हे। तो हो सकथे कि ऐसे होथे ना कि कोई सगा आथे और कुछ देर रथे और चल देथे, तो वैसे हो गे संगवारी हो। लेकिन मतलब मैं अपन मन से अच्छा से रखे रहे हूँ ओला, हमेशा ओला खाना पानी, दाना पानी देते हो का बेटा? हाँ, तो बुरा लगिस, ओ गिस हे तो पता नहीं कहाँ से आ गिस, कहाँ चल दिस, ऐसे लगिस हे। और हमर घर के सब झन मन ह एकदम दिन भर देखत रहे कि का करत कछुआ, का ही करत हे, ऐसे करके लइका जैसे ओला प्यार मया कर। तो पता नहीं संगवारी हो, आए तो रहिस हे कहीं से और कहीं चले गे, पता नहीं गिस भी कहाँ हे, अभी हमन ला पता नहीं चलिस हे। अचानक से हमर घर के पास मिले रहिस ओहा और घर से ही बाहर चले गे, पता नहीं कहाँ गिस हे, तो पता नहीं चलिस हे। देखे हन हमन ह, देखे हन तो फिर मिलिसेच नहीं है, तो अच्छा नहीं लगा संगवारी हो। आज दिन भर ऐसे लगत हे, बार बार मैं जा जा के देखत रहूँ ना, का करत हे, का करत हे, ऐसे करके। और आज भी दो तीन बार ले जा जाके देखे हूँ यहाँ, लेकिन अच्छा नहीं लगिस हे, देखे हूँ तो फिर, और हस्बैंड जी भी बताहूँ तो फिर वो भी चिल्लात रहिस हे, तुमन ला का जरूरत रहिस हे फुल भरे के करके। गलती यही रहिस संगवारी हो कि हमन पानी ला बहुत ज़्यादा फुल भरत रहिन, लेकिन का करे संगवारी हो, जैसे होना है वो तो होथे ही, वो तो पता ही होही। जो मैं तो यही सोचथों, जो होथे अच्छा के लिए होथे। आए भी अच्छा काम के लिए रहिस होही और गिस भी हे तो अपन जगह में चल दिस होही, जहाँ ओकर फैमिली रहिस होही वहाँ। तो एक नाम से तो खुश भी हूँ कि ओला कैद करके रखे रहिन, नहीं तो कभी कभी सोचों, मन में सोचों भी कि छोटे से बच्चा ला मतलब कैद करके रखे हैं ऐसे करके, लेकिन अब लगथे कि चल अच्छा होइस हे, अपन फैमिली के पास चले गिस होही, जहाँ से आए रहिस होही, तो आसपास में ओकर फैमिली रहिस होही, तो चले गिस होही। बात रहिस संगवारी हो, कि आप मन ला बताना रहिस हे छोटे से समाचार के रूप में। तो जब आइस हे तभी मैं बताहूँ कि हमारे घर छोटे से नन्ना मेहमान आए हैं करके, तो फिर वो चले गे, तो फिर बताना तो जरूरी ही रहिस हे। चाहे सुनने वाला के लिए जरूरी ना लगे, लेकिन हमारे घर के मन ह तो अच्छा सोचत रहिन कि कहीं से आए हैं हमारे घर करके, तो पता नहीं संगवारी हो कहाँ चले गे वो ह, ढूंढे हन लेकिन नहीं मिलिस हे। ओकर से पहिली ना संगवारी हो, एक ठो हमर घर और बड़े वाला कछुआ रहिस हे, तो वो ह बहुत बड़े रहिस हे, तो सोचे हन कि घर में रखे से अच्छा हमर यहाँ जो ब्यारा है ना, वहाँ कुआं है, तो वहाँ डाल देथन ऐसे करके। लेकिन वहाँ से भी कोई ह वो चुरा के लेगे संगवारी हो, मोर बेटा झाँक झाँक के देखत हे। तो वहाँ से कोई भी चुरा के लेगे संगवारी हो, पता नहीं कोई, मतलब यही आस पड़ोस के मन ही लेगिस होही, है ना, जो जानत रहिस होही कि खाना पक गे, ये दे चावल और ये दे मैं आज जरी और दाल और ये बचे सुबह के का हरे, हाँ, कटहल के सब्जी हरे संगवारी, कटहल के सब्जी हरे। और मोर घर के सियान माता परी देवी के लिए बन गे, निकल गे खाना। परी, ये लो बेटा, परी, परी ला जरी और मुनगा हा बहुत ज़्यादा पसंद है। आ बेटा, खा चल। मैं हाथ धो रही थी आपको पाप। क्या करने गई थी? हाथ धोने गई थी। अपने हाथ से खाओगी ना? मुझे गिलास में पानी चाहिए था। किसमें? गिलास। गिलास से पानी चाहिए? नान नान लइका मन के भी बहुत ज़्यादा फरमाइश रहथे संगवारी हो। मैं ओला कटोरी में पानी दे रही हूँ तो मोला गिलास से पानी मांगत हे। ठीक है, और लगेगा बताना, ठीक है? मम्मी, अच्छा लगा थी। अच्छा लगत हे? क्या सब्जी खा रही हो परी? क्या सब्जी है बताओ? कुकरी। मजाक करथस? देखे बर आप सबके बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। और जे मन हा मोर चैनल में नया हो संगवारी हो, तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, शेयर कर दो संगवारी हो। रोज रोज बोलथों, मोला खुद अच्छा नहीं लगे, लेकिन का करबे, बोले ल पड़थे संगवारी हो। और करना और ना करना आप मन के ऊपर हेवे, तो मोला बोलना फर्ज है, तो मैं बोलथों, और बाकी आप मन के ऊपर है। तो ठीक है संगवारी हो, मोर वीडियो अच्छा लागत होही तो बिल्कुल कमेंट कर दो, लाइक कर दो, ठीक है। और वीडियो ला यहीं एंड करत हूँ, बाय बाय, ठीक है। ऐसे जब ना।